मंडी छ ये पाल। हा। ये पालेर माई रेवाळो समाज। हा। आज शास्त्र पुराणकार बणगो। बणगो। कोनी का? हा। नायकी साहेबी करेवाळो बणगो। बणगो। गामेम चलगो, सरपंच वेगो। वेगो। पण मूळ जे आपणो गावा वेतो, हा, पालेम रेवाळो वेतो। हा तो। आणि पालेम माईर गोरमाटी एक लाई मारन लाय तो 17 घर नंगाण जातो तो। हा। आज एक एक घरेम एक बकरा जिरदारोच, परवाती काई बी छेनी। छेनी। कोनी काई? हा। आवडा बदल पडो। हा। कोनी का? हा। एक ती प्रगती वेती गी, दुसरी वरती अधोगती वेन जारी छ। हा। विचारे अधोगती न वेणो, हा, वे सारू भजन पूजन रे सारू। विचारेम छ, विचार छ केन सेवा छ, विचार जर बदलगो, तोच तकदीर बदलच, निकाल जसे छा वसेच राहता वसे। देख भाई वो। केरी मांडी साहेबा। देख भाई केरी मांडी साहेबा। देख भाई केरी मांडी साहेबा। देख भाई केरी मांडी साहेबा। कताई पाले मेरो समाज, आज धर्म करतने लारा लागो छ। हाँ। सेवा बापुरो आपण अनन्य अनन्य भावे तिया, कोण आपण शरण जाणू लागत छ। हाँ। आणि परिशिवाय आपण देवस्थान, देवस्थान। जस वेळ मळगी छ, जस आपण शांत बेठा छा, ओशे प्रकारे, आचे प्रकारे रो। हाँ। आपण श्रवण वेणो, हाँ। जसो हमें देतो आहे, हाँ, ओशे प्रकारे हम देर प्रयत्न करा, प्रयत्न। निराकार देवरा। सूर्य प्रकाश देरो जागेला। चंद्रशेर तारू अंकराना। केमीच भेदभाव छेनी। तुका म्हणे एका देहाचे अवयव, एकच देह कंती आपण से जन्मे छा। येताणी विचार करेन चावच, वरी कन भेदभाव छेनी, भेदभाव आपण निर्माण किच्छा। आणि ई भेदभाव आपण निर्माण किच्छा। हे सर्व शेवटेन जावळो छेनी, जावळो। सूर्यारो आपण आदर्श ला। कोई श्रीमंत मनक्या सर्व अलग प्रकाश छ काई वर कन? गरीब छ काई वर कन, अलग छ काई वर कन? ई चंद्र आपणे माथे पर तपरो छ। ई आपणे कन चालरो बोलरो। आपणे सोबत फररो। तेन शीतल प्रकाश देरो छ। देरो। केनी कमी अधिक कर मेलो काई? कोनी। कोनी किदो। असो आदर्श आपण चल दे। नदीर कोंटान आपण चलगे। माणस कताई जरी तरसो रो। वो नदीर माई, जाय तेरे बादेर माई। तू फलाणा जातीरो छी, तू असोच छी, तू श्रीमंतच छेनी, तू गरीबच छी, अशे प्रकार कन भेदभाव छेनी, निसर्गेम भेदभाव छेनी, भगवंती कन भेदभाव छेनी। आपण सुद्धा भेदभाव सोडा, भेदभाव। आणि जते ताणी आपण भेदभाव सोडानी, तते ताणी आपणो जीवन सुद्धा कोणती तरी आच्या पद्धतीने जावळो छेनी, जावळो। एक मार्ग एक गडवारो सामाजिक भजन लेतो हुयो, लगेच विषय सुरुवात करावळो छूं। तारे तारे पायना, गाडी वाला, होय। तांडे, तांडेर माई असो पायंडा पडो। गलीम लागो लुडो। भगवान कुण बताय, कुण? बताओ। तांडे, तांडे माई चाल पडी, बरग्या छोरा खावत पुडी। वा, वा, वा। भांग पडी। वा, वा। केरी। हा। सळकीच वाट। हा। काई केरेच छिचापर देखो। हा। या बारीक छिचापर। हा। काई केरेच? लुडो लगाणा के। लगाणा के। कोनी काई? हा। आज रमती लागी मोबाईल असो फॅड मातेर माई बेसगो। पबजी। याडी बाप काई केरेच, काई लेणो देणो छेनी। छेनी। माणस कत जारोच, काई लेणो देणो छेनी। छेनी। आवडा फॅड मातेर माई बेसगोच। हा। अरे एवढी लटाणू काढना कसं बारक्या स्कूटरी काई पंपडा होतो अशा प्रकारे। हा। पंपडला तर मुंडा भांग करना कसं ना आपण विचारो तम बाळा। हा। तानु का किदो रे? हा। महाराज, तमेन काई मालम तक लागी फॅशन छ। फॅशन? राज कोणस फॅशन तक लागी? हनी सिंग छ, हनी सिंग। असे प्रकारे, हा, अनेक अनेक प्रकारे, हा, छिचापर सुद्धा दुनिया बदल जारीच। आणि दुनिया कसरी बी जरी बदलगी, हा, तो मूळ मुद्दो जर छोड दिनो, हा, तो सारी सृष्टी विनाश, विनाश, विनाश। ओरे सारू मेरे भाइयो, ओरे सारू मूळ जे वात छ, हा, छोडणो कोनी, छोडणो। बोल सेवालाल। लागी राम नामरिया। ई फक्त मनक्यान कळो छ। हा। बाकीरन कळो काई? कोनी। कोनी कळो? कोनी कळो। ई मनक्यान कळो के ताणी मनक्या वर धर्मेन जागेन चावतो। हा। पहाटे 4-5 वाजगे कुकड़ेन कती बुरो तम। ओर धर्म कने भुलाड़ो कोनी। कोनी। ओर धर्मेन कुकुची कुक बांगल देवाळो। देवाळो। कितानी मनक्या धर्मेन अपणाय छा। हा। अरे सारू मनक्यारो शुद्धि जर करण करे हेणो। हा। तो नाम एवढी ताकद, नाम एवढा श्रेष्ठ साधन, ये जगेम छेनी यानो संत महात्मा। संत महात्माचे विचार सदा लोकच बाबा। हो। राम नामाचे पवाडे, हा। अखंड जयाचे वाचे पडे, हा। धन्य तो संसारी, राम नाम जो उच्चारी, राम नाम जो। कोनी का? नाम ने उच्चार कीधो। हा। कोनी? हा। हमार महाराज आपण केन चले गे, बरोबर छ, वात साची छ। छ। काई केगे? कबीर जी काई कच? हा। काई क्यो कबीर? अरे राम नाम तो हर कोई गाए। ठग ठाकुर और चोर। हाँ। जिस नाम से प्रहलाद और ध्रुव तरे, हाँ। वो नाम तो कोई और कोई। हाँ। ई नाम कुणसो और छ, ई नाम छ तो कसो? ठीक है। कसो? कसो? हाँ? हाँ। एक बाप तो बापू, मेरे माँ का पति। हा। दूसरा, एक बाप तो बापू, दादी का बेटा। वाह, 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 वाह। एक बाप तो बेटा, नानी का जमाई। और एक मेरा बाप तो मेरे खाला का बेनोई। वाह, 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 वाह। अनु बोलत भियारा, बोलो। के तो हनु कच की असो नाम के लागो। हा। प्रल्हाद आणि ध्रुव। हा। नाम कुणसो ते, श्रेष्ठ असो नाम कुणसो छ, वो नामेरो कला कसा रात आपणे कन चालेवाळो मेरे भाइयो। हा। तर हनु क्यो की रामेर बाबतीन वात आई ती। हा। कबीरदास महाराज। हा। ध्यान साधनार माई बेटो वेरो। हा, होय। बेटो तेरे बादेर माई। हा। लोक आन कचो न काई इंडो हे चुरक लागो तू। काई? राम, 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 काई बजरो चुरक लागो, सब कोण लागो? कोण छे? हैं? हा। काई को लागो? हा। जना वोन केन वात के लागो, एक राम तो, हा। दशरथ का बेटा। बेटा। हैं? हा। जना कबीर जी आवाज म को के लागो, एक बाप तो मारो, मार के लागो। हा। मार याडीरो पति छ। पति छ। एक मारो के लागो बाप। बाप। कुण छ? मार दादीरो बेटा छ। बेटा छ। एक मारो बाप के लागो, हा। मार नानीरो जमाई छ। आणि एक मारो बाप के लागो, हा। मार मासीरो बेनोई छ। मासीरो। पण बा तूज मन के लागो रामेरो केरो छी। हा। ई म कोनी केरो, मार पदरेर वाणी छेनी। छे। ई कबीर जी केरो छ, मारो पदरेर वात छेनी। छे। तो तमज को के लागो मारो बाप कुण छो? बाप। घोड़ी लागी रे। घोड़ी लागी हो, हालो, हालो। राम शिवाय काई नेकेला। राम राम राय, राम राम ईसी बंजारा यूट्यूब चैनल, ओंदुर ओनर मालक आकाश भाऊ चव्हाण, हे बालाजी नगर रहिवासी। हा। हा, यूट्यूब चैनल जर केनी चावतो तो ओंदुर नंबर छ 8208, हा। 983294। हा। 8208983294। ये नंबर पर आपण संपर्क करू सको छो। हा। आणि आपण शूटिंग ना कुणसी शुभ कार्य माई आपण दोनों बोला सको छो। हा। केताणी राम नामेर माई आपणा तल्लीन वेगो माटी। वेगो। जेरे वरती आज भंडारो छ। हा। जेरे वरती आपणी हरिनामेरो चालन करेन मळरो छ। हा। ई आपणा माटी रंगागो। हा। यानी ये सृष्टी माई, हा। कोई दूसरो माणस दकायो कोनी, दकायो। मोटो साधन राम नामे वरती कोण किदो? ई पवन सुत हनुमान किदो केताणी ओर नामेरो भंडारो किदे। हा। ओर नामे वरती आज आपण जागरण किरे। फक्त ओर कन काई छ? मांगच केव की वैष्णव माझे श्रेष्ठ। हा। येऊन येऊन या। काय हो? काय छे? ई वैष्णवांसाठी श्रेष्ठ ऊ छ। हा। आणि कपिकुळेर माई ओरो जन्म वेगो छ। वेगो। आणि कपिकुळेर जन्म वेन सुद्धा झाड पालो खाळो मनक्या। हा। आज पूजनीय ठरोच तमाम तो मनक्या छा तमाम। म्हणजे? काय छ? नाम कळलो हो दुरोपतीना। धीरे भुरे कानाना। ओम बोल भिया रे। सकळांचे आहे ते अधिकार। हा। स्त्री पुरुष, नर किन्नर असो कायम भेदभाव, सकळांचे आहे ते अधिकार। हा। आणि कलियुगी उद्धार हरीच्या नामे एकच। हा। एक बाई द्रौपदी। हा। कोणी का? हा। एक बाई द्रौपदी, पाच माटीर बाई। हा। कोनी काई? हाव। राजा महाराजारो काळ चलेगो। चलेगो। हा? हाव। पाच माटीर एक बाई अंगाडी। अंगाडी। कोनी का? हाव। आबेर माटी बी साधा छेनी। छेनी। हा? हाव। जुने काळ मा राजा महाराजा अनेक बाईवंत्या किदे। हाव। अनेक मंदिर राणी वेगी। वेगी। अब काळ बदलगो। बदल। अब एके राणी भरपूर राजा युवराज फररे। हाव। कोई मिस कॉल देते फररे। Miss call. कोई चॅटिंग करते फररे। हाव। कोई पोस्ट नाकन फररे। फररे। कोनी का, काळ बदलगो कोनी? बदलगो। एक राजा कई एक राणी, आता एकच राणी कई एक राजा येंडे फररे। येंडे। काई हेगे हाल मालम का? हाव। आधे पुणेम डगरगे। आधे। आधे पुण्याम डगरगे, पागल वेन चलेगे। केन वसो हेर आधे मा। हाव। आपण ई मनक्या जन्म कंटाळो छेनी, केन आंगडी सावध वेजावा। संत महात्मा जे केगे छ ऊ सांभळा। केन भजन के, काई भजन के? हा। हरी गवारा हे। द्रौपदी काना माई वेगी। हा। आताच कोई केतो केतो रेगो। हा। द्रौपदी एक बाई। हा। कानारो असो नाम लेदी, असो नामेर माई गडगी। गडगी। ओ, जना अज्ञातवासेर माई द्रौपदी वेती। हा। हो, जना वर लट्टा हनु वावा वो लट्टा। हा। लट्टा वावा आणि वो लट्टान गपचप गोबरेर माई भरतानी जकोण। हा। वर सुकान कन मेल्ल। हा। का की द्रौपदी एकमात्र असो महाभारत मेरो मनक्या छ, हा। जेरे लट्टा माईती सुद्धा, हा। वो भगवंतेरो नामेरो जप चालतो, जप। चाले। नामे मात्रा तल्लीन वेगी की वर रोम रोम सुद्धा काई क? हा। नाम ले, नाम ले। ये आपणे तमे हमेन मनक्या सरीक लोक वेन, राजा वेन वसागेच। तमे हमेन का सिद्ध वेनी? आपण विचार कराचा, एखादी माणूस जर तंबाखू खायला लागतो, तो बारका छोरा विचार करच। हा। येती काई हेतो कोनी काई हणू भा। हा। चार दाड बाजू ट्राय करन देख। देखच। सुरुवातीला मन माला की चक्कर आवता। चक्कर आवता। एक दिवस ट्राय करतो, करतो, करतो होई शिकता। पण ही असं हिवड काम आपण शिकरे। हा। पण संत महात्माचे विचार लोकांपर्यंत उर्या अंगीकार रे कोनी, अंगीकार रे? हम भजनातून भाग्यार कर रे। हा। हमेन 5-5 हजार, 10-10 हजार, 8-8 हजार। हा। कोनी काई? हा। काई आकाश भाऊ? हमेन 8-8 हजार। हा। हमेन 8-8 हजार, पण वजी उच्चती हमेन बक्षीस। हम 10 हजार खरीदार रे कोनी? हो। तम काई ले रे, तम काई? ले। येरमानी तम लेन जाता। तो कार्यक्रमाचं होतं। यामार नारायण महाराज होतं कार्यक्रम व्यवस्था काल हमारा कार्यक्रम ह्यो मस्त। हा। कोनी काई? हा। आता भाविक लोक होतं। हा। की प्रत्येक मनक्या भजन करी, मनक्या तो छोड, छोड। तरी बाई भजन करी। हा। मा बडाई केन कोनी केरो, उंदर तांडे काही कार्यक्रम करो। हा। कोनी काई? हा। केन रंगा जावा, रंगेरो मौसम आवगो, मौसम। अरे। केन हजा। अरे गोडी लागी राय। राम नाम रे। राम नाम रे, राम नाम रे, राम नाम रे। राम नाम रे, राम नाम रे, राम। आज राम नामेर गोडी लागेन जावच आणि गोडी लाग जावच। हा। आणि वो माणसेन कळ जात के ताणी, हा। आज एकलो श्रीकृष्ण परमात्मा उंदर साथीन रेन सुद्धा, हा। वो 18 अक्षौहिणी सेना माईती अलगद एखादी आपण काई दुधीम एखादा टापीटा पड जात बाहेर काढला होता। हा। अशा प्रकारे काढन वर कीर्ती किदोची आपली ताकद, ताकद। ही नामेर ताकद। नामे। हनुमान राय राम राम श्री राम। श्री राम, श्री राम, श्री राम, श्री राम, श्री राम। हनुमान रे केरो रामेना, हा। केरो रामेना, श्री रामेना, श्री राम। आयंगर बंधन छ। हा। आता संजय कोडती आपण केन वागोची, हा। काय नाही होतं कोण।